में हूँ मैं, और अभी जो 3 से 4 वाला शो चालू हो चुके हे, लेकिन कितना पब्लिक, कितना दर्शक मन अभी बाहर में हे, वोला आप मन खुदे देख सकत हो। आप मन ला दिखाना चाहत हूँ और पिक्चर सकत हो, बहुत झन दर्शक मन हे, जेन मन ह बाहर जावत हे और 6 से 9 देखे बर थोड़ा देर में आही। गर्मी बहुत ज़्यादा हे। और ये देखो, टिकट काउंटर में जो लाइन लगा हे, तेन मन ह डटे हुए हवय। मोला टिकट चाहिए, आगू में रहिबो तभे मिलही, ऐसे सोच के मन लगे हुए हवय। और सबो झन हे, लइका, सियान, महिला, जवान, सब झन डटे हुए हे। ये भीड़ आप मन देखत हव। प्रभात टाकीज रायपुर, और एकर पार्किंग के व्यवस्था बाहर में करे गे हे। बाहर में ये साइड में एक मैदान हे आगे में, बाहर में, तो वहाँ पर व्यवस्था करे गे हे पार्किंग के, काबर कि यहाँ जब दर्शक मन निकलथे तो भीड़ बहुत ज़्यादा हो जाथे, जाम लग जाथे, ओकर वजह से पार्किंग के व्यवस्था अलग जगह करे गे हे संडे के दिन खास कर। अतका भीड़ देख सकत हो, नान नान लइका मन ला घलो लेके आए हवय मन ह। गर्मी अतका हे, धूंकत हे कपड़ा उपड़ा में, मुंह कान पोंछत हे। बहुत ज़्यादा भीड़ हे। रायपुर प्रभात टाकीज से सीधा लाइव। एमा रही पूरा, कहाँ जाही देखत हस। दाई मन दे सकला हे मन। 6 से 9 देख के ही जाही मन। ये दे पूरा इतनी लाइन लगा हे मन। कई झन भाग भाग।